चौड़ चबट्ट, थां-थां खु'ल्ले शराबें दे हट्ट। भट्ठी दी बौह्ती ते ठेके दी घट्ट, जित्थै मंगो मिली जंदी ऐ फट्ट। खु'ल्लेआ रवाज कौड़े पानियै दा। बाड़ लगावे बाड़ी नू खान, लुच्चे लफंगे बने प्रधान। पुत्तर निं करदा बब्बै दा मान, माऊ पर चलदी धिऊ दी जबान। अजें बी मौका छोड़ी देओ कम्म बेईमानियै दा। कोटें बिच लैंदियां सिगरट जनानियां, बावां लोआरन ते टुरन मस्तानियां। बुड्ढियें पर बी नमियां जुआनियां, कलयुगै दियां इ'यै नशानियां। एह् नखरा अक्खी मस्तानियै दा। धर्म दुनिया कोला दूर नस्सी गेदा, कम्म जोरें च शतानियें दा। बड़ा सोह्ना जेह्ड़ा एह् भाखां गीतड़ू गाइयै लोक नच्चा दे न, खुशियां मना करदे न। इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते खास करियै संस्कृति दा जेह्ड़ा हिस्सा, एह् बी अस थुआढ़े कन्नै सांझा करने दी कोशश करने आं। चाचू, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? पद्मनाभ। बड़े सोह्ने जेह्ड़े तुस बोल बोला दे हे, अज्ज दी तब्दीली, खास करियै कोटें च सिगट जनानियें दा, केह् किश बोला दे हे भाई। अज्ज जमाना बदली दा, क्या सचमुच तुस आखदे भाई कलयुग आई गेदा? हां जी, कलयुग ऐ। जमाना बदली दा, कलयुग आई दा। जेह्ड़े कम्म पिछले जमाने नेईं हे होंदे, ओह् अज्ज होआ 'रदे, ते ओह् कलयुग करा 'रदा। नेईं तां एह् गाने शाने जेह्के अस बोलदे होंदे, शुरू थमां बोलदे, जी। ऐसी कोई क्हानी नेईं। सब किश रक्खा दा समान सारा असें। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां। दोस्तो, ग्रां काडियां दी संस्कृति अज्ज थुआढ़े कन्नै सांझा कीती और इस संस्कृति गी थुआढ़े तगर पजाने बिच सैह्योग जेह्ड़ा दित्ता इत्थूं दे सरपंच साहब ने, साढ़े कन्नै खड़ोते दे, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते जानने आं इस ग्रां दे बारे च किश होर बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। सरपंच साहब, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? मेरा नांऽ विजय कुमार ऐ। विजय कुमार जी, थुआढ़ा ग्रां सचमुच प्हाड़ी क्षेत्र दा ग्रां ऐ और संस्कृति कन्नै लवालव ऐ। कि'यां संस्कृति एह् बचाई दी ऐ इ'नें लोकें? एह् बड़े मुश्कलै कन्नै बचाई दी ऐ, की के अज्ज लोक जेह्के हैन, बड़े मुश्कलै कन्नै साढ़ी संस्कृति गी डोगरे स्हाब कन्नै बचाई रक्खा दा। और साढ़े बजुर्ग जेह्के न, ओह् बी डोगरे थे और उ'नें आखेआ कि इसी डोगरी गी, संस्कृत गी असें कायम रक्खना। इक गल्ल ऐ, थुआढ़ा क्षेत्र जेह्ड़ा, खास करियै अस दिक्खा करने भई पानी बड़ा सोह्ना, कूह्लां निकली दियां और फल सब्जियें दा बी बड़ा उत्पादन होआ दा। और पिच्छे इक दिक्खा ना, में मंडी बी तुसें इत्थै बनाई दी ऐ, जेह्ड़े अपने फल सब्जियां बेचने बास्तै, जेह्दा अजें उद्घाटन निं होआ। केह् आखना चांह्दे ओ भई जेह्ड़ा सैह्योग ऐ इस सरकार दी तरफा किन्ना मिलेआ तुहानू? अच्छा, सरकार दी तरफा अच्छा सैह्योग मिलेआ। असें प्रयास कीता सरकार कश, की के इत्थै असें पैह्लें केह् होंदा हा कि इत्थुआं सब्जी जेह्ड़ी ऐ चुक्कियै 10 किलोमीटर तक पैदल अस चनैनी जंदे हे, उत्थै सब्जियां बेचदे हे। तो अज्ज असें सरकार गी आखेआ कि भाई साढ़े घाड़ियें च रोड बनै, रोड बनने दे बाद असें प्रयास कीता कि इत्थै अपनी मंडी बनाई जा, और लोक जेह्के हैन अपनी मंडी च आइयै अपनी सब्जियां जेह्कियां बेचन और अच्छा फायदा लैन। इक गल्ल होर दिक्खा करने आं भई अज्ज साढ़े मौजूदा प्रधानमंत्री हुंदा नारा स्वच्छ भारत दा और शौचालय घर घर दे बिच पुज्जा करदे न। थुआढ़े ग्रां दे बिच शौचालय अस दिक्खा करने बड़े सारे बने दे न, होर केह् उम्मीद ऐ थुआढ़ी? उम्मीद एह् ऐ कि शौचालय जेह्ड़े हैन इस बेल्लै 80% लोकें जेह्के शुरू करी दित्ते न। तो आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र भाई मोदी जी ने एह् जेह्ड़ा स्वच्छ भारत दा जेह्ड़ा सपना ऐ, एह् पूरा होई जाग। बाबा भोलेनाथ दी किन्नी कृपा ऐ, थुआढ़े ग्रां दे बिल्कुल सामनै मुआखड़ा जेह्ड़ा मंदर दा ऐ, ओह् थुआढ़े ग्रां आह्ली बक्खी, जि'यां लगदा भई सच्ची मुच्ची अक्ख जेह्ड़ी ऐ, ओह् थुआढ़े ग्रां पर ऐ और ग्रां बी थुआढ़ा बड़ा निखरे दा ग्रां लब्भा करदा। केह् आखना चांह्दे? पराने जमाने च साढ़े लोक जेह्के न, इत्थें बिनी संगम जगह जेह्ड़ी ऐ, इत्थें शिवजी महाराज दा मंदर ऐ। और जिस बेल्लै बी लोक जंदे, कोई बारश नेईं होंदी, कोई किसे किस्म दी गल्ल नेईं होंदी, तो प्राचीन गल्ल ऐ। तो जिस बेल्लै लोक जंदे इत्थें जग्ग दिंदे, तो उस बेल्लै बारश होंदी। आखने दा मतलब ऐ कि बाबा भोले दी एह् धरती ऐ, इत्थै बाबा भोले दी असीम कृपा ऐ और खास करियै इत्थूं दी खूबसूरती, इत्थूं दा लोकें दा रौह्न बौह्न, इत्थूं दे लोकें दा खान पीन, स्वच्छ रौह्ने दा तरीका, एह् दोस्तो संस्कृति ऐ ग्रां काडियां दी। मन ते निं करदा कि अस इत्थूं दा जुदा होचै, पर समें हत्थें मजबूर अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगर तुस अपने ग्रां असेंगी साद्दा देना चांह्दे ओ ते घैंटी मारी सकदे ओ साढ़े इ'नें नंबरें पर।